आरबी फिल्म्स प्रेजेंट तसड़िया करिया हम बलमुआ नजरिया ना लागे सैया ले चली हमरा के बीरगंज शहर काहे ऐसे देखत बानी लागता डर राजा सैया ले चली हमरा के बीरगंज शहर काहे ऐसे देखत बानी लागता डर चली फील भइल मन नाही घटी कोनो धन आ घंटा घर के आगे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे बलमुआ नजरिया ना लागे बलमुआ नजरिया ना लागे मिक्स बाय दीपेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल। रहने कुआरे तोहरे हमारे सोचले रही संग जाइब कराइब शॉपिंग हमरा के फोन पे कहनी तहरा के अब तो भइल मर दिया बात मानो ना पिया साड़ी पहने के फीलिंग जागे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे बलमुआ नजरिया ना लागे सूरज सोइया ले चल कहिया घूमे के मन बा घरिहरवा नैहरवा नाही ले गइला हो नाही तू मेला देखैला हो सुनिल रही है हो साथ नाही होई कोनो बात अनई हो घूमे के मन जागे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे तसड़िया करिया हम के किनिया बलमुआ नजरिया ना लागे मिक्स बाय दीपेश डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बीरगंज नेपाल।